बबुआ तो भिखारी ठाकुर के ठाट रही आ हनुमान जी के वंदना अपन करे के मन। एक बार ओम प्रकाश बाबा लोग लागल पूछे कि हनुमान जी बलवान काहे कहाइले, महावीर काहे कहाइले। जामवंत जी नीचे मुड़ी कैले रहन, आंख मुंह ऊपर कैले आ कहले कि बड़ तारा लो बुर्बक बड़ रे मर देले के जेकरा संग ही मलिकार जे दिनों राती मलिकारी के सेवा में बा वो तो कुछ हो जाई। जेकरा एगो महतारी आ तीन तीन गो बाप वो तो कुछ हो जाई। यही जे भाव बा कि बताओ के होई बालवान तीन बाप एक महतारी अरे जे कर बेटा हनुमान बताओ के होई बाला। शंकर सुवन केसरी नंदन ऐने भगवान सूर्य के भी कहा ले ना हो बबुआ। हाँ तो चलो तनी भिखारी चाचा के तरफ बबुआ। कौन में अरे सूरज के चेला खेला आरे को दिलो यकीला यल दिल दिवतना तो चम चम दे चमकेला यल दिला चम चम दे चमकेला यल दिला दिवाता। समय कम बा टांगला पहाड़ जैसे टांगला पहाड़ जैसे लइका टांगे ढेला यल दिला देवता। पहाड़ जैसे लइका टांगे ढेला यल दिला देवता। मैया अंजना की झलीला यल दिला देवता। मैया अंजना की झलीला यल दिला देवता। हनुमान जी उसके हु भक्त ना भई ई शास्त्र नहीं खे कहत बाबा, ई शास्त्र नहीं खे कहत, ये अपन कल्पना अपन सोच हो। रामायण देखी, महाभारत देखी, भागवत देखी, तमाम भक्त के वर्णन बा, लेकिन हनुमाने जी में ऐसा क्वालिटी पावल गई कि अपना भक्ति के बस में कोई के राम सीता के अपना हृदय में बसा के रख ले रहो। कैसे हृदय में सीताराम, हृदय में सीताराम मूर्ति शोभेला यल दिला देवता। हृदय में सीताराम मूर्ति शोभेला यल दिला देवता। सेंदूर जीवन मलेला यल दिला देवता। सेंदूर जीवन मलेला यल दिला। मैया अंजना की झरी मैया अंजना के झरेला यल दिला देवता। मैया अंजना की
चलते चलते अपन सीजन एगो ठाट ले लो। हाँ हमने के फगुआ के नाना प्रकार के ठाट होला। हाँ एगो ठाट गौले नु तनी बदल के हमनी के दिखाई जा आ फिर आगे आगे नया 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 अपन होई ना हो। हाँ आरा जिला के फगुआ होई, हमारा बलिया के फगुआ होई ना जी। हाँ काशी वृंदावन के फगुआ होई का ना होई। आ नृत्यांगना लोग आइल बाबू हेलो नाची। हाँ बाबुआ हाँ अब जमावे खातिर कोनो जरूरी नहीं है। भगवान का जाने कौन निमन कर्म कैले रही जाके मर्द बनो बोले ना हो। अब मर्द बन के अब लागो अपन ना चलो कहे के बा कि मैया अंजनी के लाया कामना विधि रउआ के रे बोलाई मैया अंजनी के लाया सब कह रहे हो। हमारा पूर्वांचल एकता मंच ऐसा आज तक ले मंचे ना। हाँ राज करो जतना तरह की हकाला बा अपन छीट के धो दो। हाँ छीट के धो दो और जगह तो बहाना करे लूलो की जगह है नहीं खे करी जका एजा जगह के कमिए नहीं खे ना जी। होनियो ले तो हरे जगह। हाँ कि मैया अंजनी के लाया कामना विधि रउआ के बोलाई मैया अंजनी के होला कौना विधि रउआ के बोलाई मैया अंजनी के लाल मैया अंजनी अंजनी के होला कौन विधि रउआ के बोलाई मैया अंजनी के कौन विधि रउआ के बोलाई राम जी के दूत अद्भुत महावीर जी ए नाम ले तो भागेल भूत महावीर जी ए नाम ले तो भागेल भूत महावीर जी भूत 50 से निकट नहीं आवा। हाई कालवो के काल हाई काल जी हाई कालवो के काल हाई कालवो के रे काल
अंजनी के नाम सोना विधि रउआ के बुना मैया अंजनी के लाल सोना विधि रउआ के बुना ए मैया अंजनी के लाल सोना विधि रउआ के ये सीधी नमनी ठिकेदा ये बड़ा दिल रही जानकी जी कोई लंका में कमाल हम काल जी कोई लंका में कमाल कोई लंका में कमाल सोना विधि रउआ के बुना मैया अंजनी के लाल सोना विधि रउआ के मैया अंजनी के लाल सोना विधि रउआ के